जय माता दी, जय माँ शेरोवाली। ए जी रूसल माई के मनाऊं कैसे, ए जी रूसल माई के मनाऊं कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे। टिकवा ले अली माई के बचवा लगाई के, टिकवा ले अली माई के बचवा लगाई के, रूसल माई के पहिनाएब कैसे, ए जी रूसल माई के पहिनाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे। चूड़िया ले अली माई के कंगना लगाई के, कंगना लगाई के, रूसल माई के पहिनाइब कैसे, ए जी रूसल माई के पहिनाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे। लहंगा ले अली माई के गोटवा लगाई के, गोटवा लगाई के, ए जी रूसल माई के पहिनाइब कैसे, ए जी रूसल माई के पहिनाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे। बिंदिया ले अली माई के सिंदूरा सजा के हो, सिंदूरा सजा के हो, अरे रूसल माई के लगाइब कैसे, अरे रूसल माई के लगाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे, बिना ले आशीर्वादवा घरवा जाइब कैसे। गजरा ले अली माई के फूलवा सजा के हो, फूलवा सजा के हो, अरे रूसल माई के लगाइब कैसे, ए जी रूसल माई के लगाइब कैसे, बिना ले आशीर्वादवा घरवा जाइब कैसे, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे। ए पहलवा ले अली माई के बिछुआ लगाई के, बिछुआ लगाई के, ए जी रूसल माई के पहिनाइब कैसे, ए जी रूसल माई के पहिनाइब कैसे हो, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे हो, बिना कैले दर्शनवा घरवा जाइब कैसे, ए बिना ले आशीर्वादवा घरवा जाइब कैसे, बिना ले आशीर्वादवा घरवा जाइब कैसे, ए जी रूसल माई के मनाइब कैसे, ए जी रूसल माई के मनाइब कैसे,
बिना ले ले आशीर्वादवा घरवा जाइब कैसे, बिना ले ले आशीर्वादवा घरवा जाइब कैसे, बिना ले ले आशीर्वादवा घरवा जाइब कैसे।